तो क्वासपुरा गांव तो बहुत धार्मिक नगरी है। पहली भी मैं आरगिया गौशाला में अमर शहीद राकेश जी रो जागरण हो, हाँ, है ना? हाँ, बोराणा साहब रे जागरण में भी आया, गजानंद जी रे जागरण में भी आया। तो पवित्र गांव है, प्रेमी गांव है, और अठा रा जका भक्त है, जका सब 36 कौम रा प्रेमी जन है, एक दूजे हूँ बहुत स्नेह प्रेम राखे। इस स्नेह प्रेम ने देखन आज आप सब भेळा विया हो। और कोई साहब कम बात नहीं, एक जाजम माथे 36 कौम रा लोग भेळा बेई भगवान री भक्ति सुणनो कोई मामूली बात नहीं, बहुत बड़ी सूरवीरता की बात है। एक बार अपने गांव के लिए ताली बजाओ साहब, जिस प्रेम ने आपको दिखाया, एक बार अपने गांव के लिए ताली बजाएं। ऐसा प्रेम हमेशा हर गांव में हो भगवान। हे प्रभु दीनानाथ, कुआपरा जेड़ो प्रेम हर गांव में हुवे, ताकि कम से कम गौ माता रे वास्ते आपां तन मन धन कोई भी सेवा दे सकां। तो जिने भी लिखवाणो है, आप राशि लिखवा दीजो। कोई ने चारो लिखवाणो तो आप चारो भी लिखवा दो, भाई मैं दो ट्रोली चारो देणी चाहूँ। गौ माता रे वास्ते चारो, गौ माता रे वास्ते पाणी, गौ माता रे वास्ते छाया और गौ माता रे वास्ते गुड़, दलियो, जो कुछ भी लिखाणो, आपरी श्रद्धा बणे। अठे नी लिखावां, अठे पर्चियां में नी लिखावां, तो पर्चियां तो आपां ने जिंदगी में, जिंदगी भर कटाणी है। कठी शफाखाना में कटावां, कठी और जगह कटावां। ये पर्चियां साहब रुकबाळी कोनी, जिंदगी में नाम ही पर्ची है, ये जिंदगी का नाम ही पर्ची है। कटाओ, लगाओ, कटाओ, लगाओ। फिर दुनिया लगावे, बठे लाख लाख रुपया बापू, बापू, बापू कह कह देणा पड़े। डॉक्टर साहब, म्हारे बाबा छुट्टी कणा देवो? डॉक्टर के हाल 3 दिन टंटेर हूतो रही अठे। यार, हूतो तो कांई गुलबोतला खांचे है, जितो जिंदगी में पाणी नी पियो जितो 3 दिन में जोधपुर पीगो। हाँ, यार, उठे बापू पीरो कई लाख रुपया री रसीद कटाणी पड़ी, हाथ जोड़ जोड़ माने छुट्टी देर घरां लेणा पड़ी। बोले, रो हूतो तो मूंगो करड़ो पड़े, 3 घंटा में जैसे भी बैठ जाओ। इसलिए अठे रसीद कटगी तो पछे जिंदगी में कठी और जगह रसीद कटाने की जरूरत नहीं है साहब, क्योंकि भगवान के घर में देर है लेकिन अंधेर कोनी। इसलिए आप, हाँ, झोली फेराओ, दो चार जना निकलो, झोली फेराओ। बस 5 मिनट में ये ड्रॉ का कार्यक्रम शुरू करेंगे हम, वो भजन पूरा हो जावे, बीके बाद में जेड़ी आपरी भावना है, तो मैं तो यही चाहूँ कि क्वासपुरा में भी लाखों री राशि आवे तो सुबह एक चर्चा रो विषय बणे। बारली मिली थे, थारो गांव रो मैनेजमेंट है। मैं गौ माता रे वास्ते जितो भी मैनेजमेंट है और सब गौ माता रे वास्ते है। अब इरो मैनेजमेंट थाने गांव रा ने तय करनो। राजनीति बढ़ जी बारली मिली, भाई थारो 10% देवो तो 15 उठे दीजो, राजी सबने राख। हाँ, गौ माता रे वास्ते है। अभी मैं आपने गौशाला में कितो डोनेशन करनो है और बारे कांई सेवा वे बा आपरी गांव री मैनेजमेंट है। हाँ। गौ माता री झोली आपरे बीच में है, जी खोल के झोली में दान देणा। और अठे चोखो दान देवोला तो भगवान झोली भी भरेला। बाकी मिंदर में जाओ और मखाणा ले आओ, घरे आ जाओ, क्योंकि भगवान घट में है। मिंदर में तो सिर्फ एक आस्था रो विषय है, मिंदर में सिर्फ एक आस्था रो विषय है कि भगवान आपां उठे बिठा दिया। बाकी अठे दिया तो भगवान आपां घरे पूगां पहली पहली आपां ने पाछा वसूल करा दे, धीणा में, धापा में, नौकरी में, चाकरी में, हासल में, पैसल में, जाओ जठे भगवान हाथों हाथ दे हिसाब। जो 14 करोड़ की माया लुटावणिया नरसी मेहता रे घरे 56 करोड़ को मायरो भरने आ सके, वो भगवान अपारे भी झोली भर सके। जो धन्ना भगत जी रे खेत में तूंबा मूं मोती निपजा सके, वो अपारे घरे भी आ सके। जो कर्माबाई रे घरे खीचड़ो खावणे आ सके, वो अपारे घरे भी आ सके, लेकिन बुलावण को तरीको थोड़ो अलग है। तो बड़ा प्रेम हूँ गौ माता रे वास्ते आप जो देणी चाहो। अरे सुण सांवरिया, ए थारी गाय घणी दुख पावे, सुण सांवरिया थारी गाय। भगवान उलबाणा पगां गायां चराई श्री कृष्ण भगवान। क्यों चराई? कि भगवान कहता कि म्हारी गाय माता भी चप्पल जूती कोनी पहरे, तो मैं भी चप्पल जूती पहर कोनी जाऊं। गोकुल में गायां चराई उलबाणा पगां भगवान। साहब, कितनी बड़ी बात है। पहली संवरा थे चराता, दूजा सवाई भोज, देवनारायण भगवान गौ माता चराई। और देवनारायण भगवान गाय चरावणे जाता, लाठी कोनी ले जाता, लाठी गेडी कोनी ले जाता, ते अंगोछियों गायां घेरता, अंगोछियों, और ज्यों फटकारो देता और गौ माता अपने आप घरां रवाना हो जाती। सज्जनों, कितनी पवित्र बात है। और जो ई गाय रो दूध पियोड़ा वे, बारी बुद्धि कितनी पवित्र वेला। अबे तो अमेरिकन, ओ हो हो, अमेरिकन, हाँ, छपकाली, जकी गाड़ी में धक्का पड़े जो डिग्गी में निकले, हैं? ओ हो हो हो, देखो था, कितनी बड़ी बात है। वारे, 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 कलयुग हुआ। और जठे अमेरिकन गाय रो दूध जठे भैंस को दूध जिण घर में यूज हुवे ना, बींकी बुद्धि भी बिती की हुवे। क्योंकि गौ माता रो दूध जठे पिए ना, बींकी बुद्धि बहुत तेज हुवे। क्योंकि गाय रो छोटो बच्चो हुवे ना, बीने केवां बछड़ो। बछड़ो केवां, बछड़ो थोड़ो मोटो हुवे ना बण जा केरड़ो, केरड़ो थोड़ो बड़ो हुवे ना बण जावे टोगड़ो, टोगड़ो थोड़ो बड़ो हुवे ना बण जावे सांड, सांड ऊं और बड़ो हुवे ना बणे नंदी। छह नांव है गौ माता रा बेटा रा, छह नांव। और भैंस को जलमे तो ही पाडो, और मरे तो ही पाडो, नांव एक ही, क्यों बुद्धि इती है। एक मारसा कोई बच्चा ने कह्यो, बेटा भैंस का दूध पिया करो, दिमाग चलेगा। वो बच्चो खड़ो वेर कियो, जण पाडो कलेक्टर क्यों नी बण्यो? यदि भैंस का दूध पीबा ऊं दिमाग चाले, जण पाडो तो कलेक्टर बण जातो, 6 महीना छूंगे है। नहीं साहब, भैंस आलस है, गाय स्फूर्ति वाळो प्राणी है। गाय पशु नी है, प्राणी है। कई लोग गाय ने पशु केवे, मैं तो कहूं जो गाय ने पशु केवे ना, वो मिनख खुद पशु है। Guys do not animal, guys गौ माता मदर है, माँ है, जगत री माँ। तो पहली समरा थे चराता, दूजा सवाई भोज। पाबूजी राठौड़ चराता। ए जी पाबूजी राठौड़ चराता, मैं तो वन में करती मौज रे। सुणी सांवरिया थारी गाय घणी दुखावे। आजा सांवरिया थारी गाय घणी दुखी पावे। और पाबूजी राठौड़ चराता, मैं वन में करती मौज। वीर तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, बीगोजी महाराज, भोमिया जी महाराज, गुरु जम्भेश्वर भगवान, खेतेश्वर महाराज, जब ही संत सूरवीर विया, सब गौ माता रो परम आशीर्वाद लियो। पाबूजी राठौड़ 30, 35, 32 वर्ष की उम्र थी पाबूजी री। गौ माता रे कारणे आ जगत में नांव चावो, महिमा हजारों लाखों किलोमीटर विदेशां तक म्हारी महिमा दुनिया बाने गावे। इन कलयुग में देख सांवरिया, संत जन राखे मेरो मान। इन कलयुग में देख सांवरिया, संत राख्यो मान। कभी कभी जीवन में सांचौर जिले में जाने को काम पड़े, जालोर सांचौर जिले में जाने को काम पड़े, तो जीवन में एक बार पंथमेड़ा जरूर जाके आओ। पंथमेड़ा गोधाम आश्रम, लगभग 1.5 लाख, 2 लाख गौ माता आज भी वहां विराजित है। 1.5 लाख, 2 लाख। ज्याने सिर्फ कुण सेवा करे? परमहंस स्वामी श्री श्री 1008 महंत गुरुदेव श्री दत्त शरणानंद जी महाराज आज भी लगभग 1.5-2 लाख गौ माता की सेवा करते हैं। अकेले संत, ताली बजाओ ऐसे संतों के लिए। 2 लाख गौ माता राजस्थान में, पंथमेड़ा सांचौर। एक बार जीवन में देख के आओ, बाने केवे सेवा। एक संत, एक संत हिंदुस्तान के ऐसे हैं जो इतनी बड़ी गौशाला गोधाम ने चलावे। इन कलयुग में देख सांवरिया, संत जन राखे मेरो मान। खरनाळा को वीर तेजाजी, खरनाळा का वीर तेजाजी, मरत ही तज दिया प्राण रे। सुण सांवरिया थारी गाय घणी दुख पावे। आजा, ए आजा, ए दौड़्या आवो नी सांवरिया थारी गाय घणी दुखी पावे। ए जी गौ माता के चरणों माई, अपनो शीश नवावे जी। आजा सांवरिया थारी गाय घणी दुखी पावे, ए थारी गाय घणी दुखी पावे रे, पावे रे, थारी गाय घणी दुखी पावे। ओहो, मेरे श्याम। वीर तेजाजी महाराज की, बोलो प्रेम से वीर भीखोजी महाराज की, वीर पाबूजी राठौड़ की, बोलो श्री दाता साहेब की, श्री कुआखान बाबा की, बोलो श्री जिंदा साहब की, धरती मात की, राणाबाई जी महाराज की, अजमलगढ़ अवतार की, संत लिखमीदास जी महाराज की, बोलो बजरंग बली की, इंद्र भगवान की, बोलो नीलकंठ महादेव की, बस्ती नगर की, धार्मिक नगरी कवासपुरा ग्राम की जय हो। आज के आनंद की जय हो, सब भक्तां की जय हो। भाई, बहुत बड़ा प्रेम हूँ आप सुण रहा हो। भगवान आपने हमेशा आनंदित राखे, निरोगा राखे, स्वस्थ राखे, आपरी उम्र दीर्घायु हो, आपके घर में अन्न धन के भंडार हो। बहुत बहुत धन्यवाद। आइएगा भाई राहुल, जैसा आदेश।